राम राम सा, म्हारे चैनल मारवाड़ी कथा कहानियां में एक बार फिर सूं आपरो घणो घणो स्वागत है। आज आपां सुणांला सुखी अमावस री कथा। एक नगरी में एक राजा अन विनी प्रजा आनंद ऊं रेवता हा। राजा री राणी धार्मिक विचारां वाली ही अन राजा रे महल रे सामी एक साहूकार री हवेली ही। राणी अन सेठाणी में घणी मित्रता ही। एक दिन साहूकार री हवेली ऊं रोवणे री आवाज आवण लागी। जणे राणी राजा ने इण विलाप रो कारण पूछे। जणे राजा केवे, सेठ रो बेटो मर गयो है, इण वास्ते सब दुखी होन विलाप कर रिया है। राणी घणी भोली ही, राजा ने केवे, महाराज, ओ दुख काई हुवे? राजा ने समझ में नी आयो कि राणी ने कियां समझाऊं कि दुख काई हुवे। राणी पाछो पूछ्यो, महाराज, बताओ नी, ओ दुख काई हुवे? राजा केवे, राणी, थू आपां रे कुंवर ने मार दे, जणे थाने ठा पड़ जाई कि दुख काई हुवे। राणी आपरे कुंवर ने महल ऊं नीचे पटक देवे। भगवान री कृपा ऊं कुंवर गारे रे ढेर माथे पड़े, जणे विने खरोंच तक नी आवे। राजा अन राणी महल ऊं नीचे आवण लाग्या तो सामी कुंवर ने आवतो देखे तो राजा अन राणी ने घणो अचुंबो हुयो कि इतो ऊपर ऊं पड़ने रे बाद भी कुंवर ने काई नी हुयो। हमें राणी राजा ने पाछो पूछ्यो, महाराज, ओ दुख काई हुवे? जणे विणी टाइम पड़ोसी राज्य रे राजा रा सैनिक युद्ध कर रिया हा। राजा राणी ने केवे, मैं युद्ध में एकलो ही जा रियो हूँ, जणे थू म्हारे मरणे रा हमाचार हुणी तो थने दुख रो एहसास हो जाई कि दुख काई हुवे। हमें राजा युद्ध में जावण वास्ते प्रस्थान करियो है, पर भगवान अन अमावस माता री कृपा ऊं राजा लड़ाई जीत अन घरे आ जावे। हमें राजा ने भी अचुंबो होण लाग्यो कि काई कारण है। विणीज टाइम राणी राजा रे खने आन पाछो वो ईज प्रश्न पूछण लागी कि महाराज, ओ दुख काई हुवे? जण राजा होचे, हमें इने कियां एहसास कराऊं कि दुख काई हुवे? जण राजा राणी ने केवे, आपां गंगा जी न्हावण ने हालां, वटे मैं गंगा री धारा में कूद जाऊंला अन पाछो ऊपर नी आऊं तो थने दुख रो एहसास हो जाई कि दुख काई हुवे। हमें राणी गंगा जी री यात्रा री तैयारी करण लागी। जरूरी सामान अन भोजन सामग्री रो प्रबंध करन दोनों जणा यात्रा वास्ते प्रस्थान करियो है। जण कैलाश माथे भगवान शिव जी पार्वती जी ने केवे, सती, आज मैं थाने कलयुग में सुखी आत्मा रा दर्शन कराऊंला। हमें शिव जी बकरो अन पार्वती जी बकरी बणन धरती माथे आन एक बावड़ी रे खने घास चरण लाग गया। इता में राजा अन राणी री सवारी भी वटे आई। राणी सुंदर छिया अन बावड़ी देख अन राजा ने केवे, आपां थोड़ी देर अठे ईज विश्राम करन पछे आगे जावां। राजा केवे, ठीक है। हमें थोड़ी देर विश्राम करन राजा पाणी लेवण ने बावड़ी खने गया। जणे बकरी रो रूप धारण करियोड़ा पार्वती जी शिव जी ने पूछे कि स्वामी, इण राणी ने दुख देखणो है, पर इने दुख क्यों नी मिले है? जणे शिव जी केवे, आ राणी लारले जन्म में ब्राह्मणी ही अन आ सुखी अमावस रो व्रत करती ही, इण वास्ते इण जन्म में राणी बणन सुख रो आनंद ले री है। सती, देखजो, राजा गंगा में भी नी मरी। इता में तो राणी बकरा अन बकरी री बात सुण लेवे। जणे राजा पाणी लेन पाछा आवे। जणे राणी राजा ने पूरी घटना सुणावे अन पाछो राज्य में हालणे रो केवे। हमें राजा आपरी प्रजा ने बुलान सुखी अमावस करणे री आज्ञा दी है। राजा हर अमावस ने अमावस मां री पूजा अन कथा करता हा। ओ व्रत जिण दिन शुक्रवार रा अमावस हुवे, विण दिन ऊं झेलीजे अन 21 अमावस तक व्रत करणो हुवे। पहला पांच अमावस गेहूं खावणा और तांबे रे बर्तन में गेहूं, लाल कपड़ो और दक्षिणा रो दान देवणो। पछे पांच अमावस तक चणा या चणा री दाल खावणी अन चणा दाल, पीळो कपड़ो अन सोने रो तुस और दक्षिणा रो दान देवणो। पछे पांच अमावस मूंग खावणा और गाय ने हरो चारो खड़ावणो अन मूंग अन दक्षिणा रो दान देवणो। पछे बाकी अमावस चावल खावणा अन चावल अन सफेद कपड़ो अन चांदी अन दक्षिणा रो दान देवणो। और अब जिता भी धान खावणा वे अलूणा यानी फीका होणा चाहिए बिना नमक रा। बाद में व्रत पूरा हो जावे, जण ब्राह्मण ने भोजन करावणो अन दक्षिणा देवणी। अन जो ही मनुष्य ओ व्रत पूरी श्रद्धा हूँ करे है, विने अमावस माता अन शिवजी री कृपा हूँ कदी दुख नी हुवे। तो बोलिए श्री अमावस माता की जय। अगर आपने और भी ऐड़ी कथा कहानियां सुणनी हुवे तो म्हारे चैनल ने सब्सक्राइब।